रह तनी रंगदार जी से बतियाई है बड़ा। अच्छा ढेर दिन बतिया वाला हो गइल। तनी खोज खबर ले आओ उनकर। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। हर जिला हर गांव में अपने शूटर। हेलो हेलो बोला हेलो। अरे रंगदार जी प्रणाम देवता। हाँ बबुआ का हाल बा? सब राउर कृपा बा, राउर आशीर्वाद जेकरा पर रही उ ठीक ना रही। हेलो ए महाराज हौ राउर वीडियो तो बड़ा वायरल भइल बा जी, देखनी है खूब मस्त लागता। अच्छा हौ गानवा पर बनैले बानी बैगन कि हर जिला हर गांव में अपने शूटर पोसले बानी। बाप रे। अरे महाराज अब कोई मत दादा, उ वीडियो देख के करे जेबे हमर जुड़ा जाता। अरे हाँ हो ई सब बहुत छोट मोट बात बा। हाँ देवता अब रौरा के का कहे के बा। अच्छा अच्छा ये फिर महाराज रुआ 2-4 दिन से फिर वीडियो नहीं की बनावा। क्या बात कर रहे रे बाबा? 2-4-5 दिन से देखा तनी कि रौरा एको वीडियो नहीं की डलले। ई का है? ए मर्दे तहला वीडियो लौकता एही जे हमला धान काटत हालत खराब भइल बा। ए महाराज जी का कहतनी? क्या बात कर रहे रे बाबा? आज रौरा धान कटतनी हाथ में बड़ अंदर होके। तोबा तोबा तोबा। रौरा हर जिला हर गांव में शूटर पोसले बानी, बैगन तो वही शूटर के बोला के धान में काहे नहीं कटवा होता कौन? ए बुलबा बड़ मक्का मारे ते लक फोन अभी हमला बोझा ढोए के बा। आँखी के सोझा से हटी जो सरवा मार